मुंबईन जाव पण घणे हुशार। जाता जाता जे गाडी बेसेर छ डबार माई, वत जातानी दोई हुबरे जाव। अरे बाप रे केवो, अन काई मोटो साप छ केवो। अरे बाप रे, अन काई मोटो साप। वा वा। जत्रा बेटे छ, वत्रा सेज उतर जाव। आणि येनून खुलो डबा हे जाव। ये दोई हेन जातानी माई सो जाव। माई सो जाव। चक्की नेवाळो आव, अन कुणसे डबाम साप हेतो के लागो? 10 नंबरेरे। हा। हाव 10 नंबरेरो डबा, रेल्वेर डबा माईती काढतानी बस स्टँडेन छोड द। आणि येनू नींद लाग जाव। बस स्टँडेन नींद लेव करे, नींद लेव को। बुडत जना देखवेना डोळा। म्हणून कळवा येत असे। बेटेच लेक फुटेल लागते, बेटोर लागते, तार मुंडाक। याचसाठी केला अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा. पाच भाई माईती बापू। वा वा। छोडन चलोगो। चलोगो। दी भेनेन लार छोडगो। छोडगो। दी बेटान छोडगो। वा। तीन बेटीन छोडगो। छोडगो, छोडगो। आज ओर नामेरो भजन चालू छ। परबातीती सांजताणी अन्नदान छ। अन रात भरो भगवानेरो भजन। नामदान छ। गोपीनाथजी बापू। वा वा। हमार केरवाडीरो उत्तमजी बापू। हा वा। सारी रात भजन किदे। किदे, किदे। आपण सांभळे। सांभळे। म्हणजे उठो। हाव। ये लोक का उठेनी करन उठो। उठो, उठो। ये लोक का जायनी करन उठो। म्हणजे वंदून दबार काम कर रोज। येनून दबाणू केरो छु। वा, वा। मन आवडीच नी। हाव। 4 वाजता उठू लागेच। उठू ये लागेच। लोक का जायनी करन। करताणीन म उठो। वा, वा। महाराज, वो लोक का जायनी? पण सेवा भाया। हो। याडी जगदंबा। वा, वा। तोनी विनंती करू छु। करू छु। हमारी ये तांडे माईती। वा, वा। तार कन आत्मा आईच। आईच। वो आत्मान। हा, हा। फेर होटो येच घरेर माई। जन्मेल दे। फेर होटो येच तांडेर माई। जन्मेल ला। जन्मेल ला सेवा बापू। वा, वा। तोन विनंती करू छु। मारे बैठे हुए माता पिता, सुज्ञानिक भाई बहन, तमार साबीतेर म पगेरो वान। वा, वा। तमार साबीतेर पगेरो वान। म वान। अन मार भजन चालू कोणती हे जे रांग रुईवाळो कार्यकर्ता। म्हणजे बसारा तो तोन काही न वाटणू करन दिनो जू। बालाजी। बसाऱ्याला उच्च नी। बापूराव चव्हाण। वा, वा। वर सामती झील करीन 21 रुपया आवच, एक हाते देता, अन एक हाते दिकरे विश्वास मानू छु। मन बोलेन काही टाइम छेनी। छेनी, छेनी। जास्त जास्त टाइम 15 मिनिट केमेलेच। वा। वर माईती ते हेगेच वाटरोच। पण जेरे सारू काय करू छु? वेळ कमीच, काम ज्यादाच। वेळ कमीच, काम ज्यादाच। काम ज्यादाच। वा। लाल, लाल, लाल रे, लाल सेवा रे, लाल। कतवल मागो दान रे तारे गोरू माल। मारे बाल गोपाल। लाल, लाल, लाल। मारो सेवा लाल। कतवल मगो जान रे। हे रे गोरूर हाल। तोन हाक मार। बाल गोपाल। कोई कोनी हाक मारे। वा, वा। कोईच हाक मारे नी। मारे, रोज मार रे जो। जेन दुःख छ, जकोणच हाक मारच। वा, वा, वा। लाल, लाल, लाल रे, लाल सेवा रे, लाल। आ मेरे चाल रे, वाटा जो तारे बाबूला। चोरी राजा के मारो रे। बेटोच काई आता? मरगो आता, हेगी आता मार समती। सोगन मन माराशी बरबादी। मत हेगी, हेगी। काई मत केसो। काई न के रे, के दिनो। हाव। हो, हाव। काई मत केस। हाव। झुरी राजा हाक मारो रे। भाया हाक मारो तोन। आवा। सागरे माईन आव रे। आवा। पोरी लागी डुबेन। वा बोल। बेटो बेटो बाबू आगा सरण रो। खरोखर लाल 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 रे लाल, सेवा रे लाल, कत वलमगो जान रे तारे गोरू महाल, हा, हा। वाट जोव तारी बाबूलाल। वा। झुरी राजा झुरमोतीरो व्यापार कर अन सागरे माई नाव पर लेई जारो। जना सागरेम जातानी नाव डगमगाय लागी, डगमगायन। झुरी राजा हाक मारो, जना आपणो सेवा भाया रुई गडेर ऊपर फासा रमतो बेटो, फासा रमतो। भाया ओर हाक सण लीधो, हाक सण। नारायण। हा, नारायण धनसिंग राठोड, हमार डॉक्टर साहेबे समती 51 रुपया सप्रेम भेट आवच, एके हातीती देता ओन याडी जगदंबा उज लादिनो मूर्ती। वा। याडी जगदंबा अन सेवा भाया। ओन सकेती रकाड। रकाड, रकाड। काई दबाई मत। हा। पण चांदा सुरुवात जसताणी सकेती रकाड। वा। हाय याडी, तोन विनंती करू छु, तोन विनंती। करू। सरसुबाई उत्तम राठोड, वो मारी याडी सामती 21 रुपया देणगी आवच। पण वा। सेवा भाया जगदंबा याडीरो आशीर्वाद। तो खरोखर म भजन लेर तमार येळ न चुकाय सारू न लेन चावच, पण कनाई बी तम भुकेन बाटी खरावजो। तरसेर पाणी परावजो। पाणी परावजो। का? मन भूक फक्त नामेरच छ। हा। कारण का? मन भजन लेर भूक खूप छ। म झेल करी वडी ती लार पडगो। पण मन कती परजो करन केनी का? हा, हा। मार सारू कोईतरी हुबर जाव, हुबर जाव हे। आज आंगणेमा कोण कोण भेटेच। पामणा भेटेच, सगा सेणा भेटेच, गणगोत भेटेच। वा, वा। मारो बापू कोनी दकारो जाने रो। गुणा, गुणा भेटेच। हे पामणा भेटेच, सगा सेणा भेटेच, गणगोत भेटेच। मारो बापू गदा भेटो झाले। जन्मभूमी काई तांडो धरेना। तालुको अहमदपूर, जिल्हा लातूर ओना। वा वा। बापू घणो हेतो तो गुणवान निरो। आज आंगणेम कुण कुण बेटेच? पामण बेटेच, सगा सेण बेटेच, सगा सेण बेटेच, गणगोत बेटेच, आज मारो बापू। नाती पोत बेटेच। हा। पण बापू बिना आवडा मंडप सुनो छ, आवडा मंडप। सुनो। जन्मभूमी काई तांडो धरेना। वा, वा। तालुको अहमदपूर, जिल्हा लातूर ओना। वा। बापू घणो वेतो तो गुणवान निरो। पावणा बेटे छ, सगा सेवा बेटे छ, घणा बेटे छ। मारो बाबू सुनो। नानक्याती बापू मोटो याद है ना। वा, वा। काई दन शिका सेना शिको शाळेमा। वा, वा। घणी गरिबी हराई भगवान निरो। पावणा बेटे छ, सगा सेवा बेटे छ, सगा सेवा बेटे छ। बापू। हाव, हाव। काई दन बापू आता शाळा शिको, नानक्याती मोटो हेगो, पण वो टेमेर माई मन कळ। खूपच खूप मोटो दुष्काळ र। अरे वा। खूपच खूप गरिबीरी हालत र। मार एक चड्डी र, वो चड्डीर ऊपर 10 थिगड़ र। वा। वतरी बेकार हालत र। शाबास। पण हमारो बापू हुशार र। आप जसे फाटी तो फेक दे महाराज। बुद्धिवान र। कमी छे काई। काई दन विचार कीदो मनेना। बाबा। छोड दिनो तांडो, निकळो मुंबई शेरेना। वा, वा। वत साहेब बणगो भगवान निरो। पामणा बेटे छ, सगा सेवा बेटे छ, घणा सेवा बेटे छ। मारो बाबू। धने तिरन काई घेरा भीतना। बापू निकळो देखो मुंबई शेरेना। आहा। वत वेला रे घण काळो दन निरो। बापू कोनी। हाई तांडो छोडताणी बापू मुंबई शहरेर माई जाताणी कतेतरी एक काम धुंडन काढो, एक कंपनी धुंडन काढो। वो कंपनीर माई वेला वेला ती काम किदो, वेला वेला ती काम करताणीन वो तो साहेब बनगो, साहेब। बनगो। आन तिसरो डोळा धुंडताणी काढो, धुंडताणी। काढो। अन कई केन साहेब बणा नाको, कई केन डॉक्टर बणा नाको। अन काईक दनेर बाद बापूर 32 वर्षेर उमर हेते बराबर ओर याडीन बाप दी हातेर चार हात कर दिने, चार हात। कर दिने। काई दन ओर आनंदेर माई चले गे। अन दी बेटा, तीन बेटीन बापू जन्मेन लायो आणि वनूर दी हातेर चार हात कर दिनो, चार हात कर। आन दितवारेरो दन निकळे आयो, बापूर आना खुटन चलो गो, आना खुटन। किदे तयारी रे, किदे तयारी। गोविंद बापूरी रे, किदे तयारी। बाबा। मुंबईती। जाय तो भजन पर। तमुन म हातर काळे तो जमच काय? हो, जमजाव। हमार सासूर वाटते की एवढी। आहे? तमुन भजन जाय तो पर, पण तमुन म हातर काळे जमच काय? दोई सासू सासरे लाडकेची। आहे काय? येन बी घणे सासू सासरे लाड कर। हा। मुंबई। आहे नगरेना, वो तो आहे नगरेना। वा भाई बोल। अंग पाऊस। वा। ओर भाई बन रेना, सात डॉक्टर रेना। वा, वा। 3 वाजता हे भगवान निरो। गोविंद बापुरी रे गिरे। मुंबई। गाडी चली आरी आहो। काई बेटी ओरी ढाले मा। मुंबई ती। आवागे भिडे ना, ओ आवागे भिडे ना। वा, वा। अंग पाऊस। बोल, बोल। भाई भेन रेना, वो तो करो दे रोना। वा, वा। 3 वाजता वागे तांडेना निरो। हा, तो खास हाई भजन सांभळताणीन वामन ज्ञानू चव्हाण ओसद भक्ती सामती 51 रुपया सप्रेम भेट आता, एके हाते देता जगद्गुरु सेवालाल बापू, अनेक हाते दिकन विश्वास मानूचू। जगद्गुरु सेवालाल बापू भगवान। जरा जोरेम कधी। एकच 5 मिनिटेर भजन। ओढले पेरले ना हुबेरी बाई, पती मारो जाय देनी। ओढले पेरले ना हुबेरी बाई, पती मारो जाय दे। ओढले पेरले ना हुबेरी बाई, ए पती मारो जाय देनी। ओढले पेरले ना हुबेरी बाई, ए पती मारो जाय देनी। लोहड़ी ओढले ना निकळती बाई, पती मारो आय देनी। लोहड़ी ओढले ना हुबेरी बाई, पती मारो आय देनी। लोहड़ी ओढले ना हुबेरी बाई, ए पती मारो आय देनी। ओढले ओढले ना हुबेरी बाई, ए पती मारो आय देनी। पोहरा ना जाऊं के ना निकळती बाई, पती मारो जाय देनी। पोहरा ना जाऊं के ना निकळती बाई, पती मारो जाय देनी। पोहरा ना जाऊं के ना निकळती बाई, ए पती मारो जाय देनी। पोहरा ना जाऊं के निकळती बाई, ए पती मारो जाय देनी। महाराज, लाडकी बहीण पुढी कोणती आजी? हा, तम लाडकी भेनेर वात कसेन करणा के? हा। लाडकी भेन काई करणा की देखो। मिनार मिना, मिनार मिना, मिनार मिना लाडकी भेनेन 5000 रुपया मळेल लागे। 1500। 1500। कारभार पुरो ओर हाते। चले गो। ओंद्रो भाई ना करो। कारभार ओर हाते पुरो चलो गो। चलो गो। अन हमार दोई जणारी लढाई हेगी। हेगी। 10 ताट्या मुंडे काटे वतरा मुंडो चढा लिदी। महाराज लोकुरी लढाई हेच। महाराज लोकुरी हेच काय? हा। अन 5000 रुपया मिनार मिना लाडी चुकेला। आजे तिजो को तू ठाम घसेरो। शाबास। फुटको मुको दोई हाते ती। हमारा छुनी। मन काई केर छे केलाग। आजे ती तू ठाम घसेरो, कारभार मार हातेर माई। शाबास। अब काई करू, काई करू भा? विचार किदो मने। किदो। अब काई करू? 10 ताट्या काट मेले वतरा मुंडो चढा मेलीस। अन ठाम मन घसकेरीच। अब डायरेक्ट जाणू केलागो वकीले कन। वा। चलो अहमदपुरेन वकीले कन। अन वकीले कन जातानी आलादी कवाड वजा दिनो। वकील कवाड काढ नाको। अन वकीलेर बाई बी हनुजू लाडकी भेन रे। वा। ओन बी पिसा ओज दाड़ मळ मेले। वो पलंगे बेटी हेरी अन वकील ठाम घसरो। शाबास। काई फुटोर हात्या मको आबो खोटो जाणू। खोटो डिग्री आयो। जेरे सारू। वकील ठाम घसरे तो तमार काई कर। छे, फुटू बाटी घालेच नी। म केरो चली गे हणू करन के दिनो। चली गे हणू करन के दिनो। विनंती रो कोण सेवा भाऊ। कोई भजन करी री लाओ, जब सारे आए। मन कुठे सोई बेसुनी। विनंती रे तोन सेवा भाया। अन दोई भजन करी लाज बचावा। का? असे छ गुंडा, असे छ गुंडा, सेवा भायार नामेर लगाव झंडा। झंडा। असेच दोई भजन करी गुंडा, सेवा भायार नामेर लगाव झंडा। गुंडा, गुंडा। कुंडा कोनी, गुंडा। अन असेच गोरमाटीर पिला। पिला, वा। असेच गोरमाटीर कैक पिला, ई बेटोरो मारो। हाय, हाय। केरी बिल लगाड़ बिला, केरी बिला लगाड़ेर छेनी, केरी बिला लगाड़ेर। बेला फुलेरी वारी रो तोना सेवा। बोले बरिया सना मारे आए। कैलासवासी गेनाबाई हरी राठोड ये मार याडी सामती 101 रुपया देणगी आवच। ओन सेवा भाया याडी जगदंबा अनेक हक दिती दिये करतानी विश्वास मानूचू। वरवटी तांडेरो, रुई तांडेरो, रुई तांडेरो उत्तम महाराज। हा, हा। वनूर मामा अन मार बी मामाच। मार बी मामाच। अन पांडव प्रतापे मायरो सकोनी मामा। वा। अन मोबागडे मायर मैल मामा। मैल मामा। अन येज मामा छ। अन येनुन कसेन बलायते तम? आपणे रुईर तांडेर मनक्यान बापू काई करना के कोरो ये? अन आजी तम बला लिदे बडा। आय, पछ हाय इसे जो कोण, आपण सवा रुई तांडे जम जाय तो जम जाय, देख्या करन। केरो चु म पण तम तुरे लागायचं। मार झेल करी। सवार हमने बला हम डिग्री आवा। तमे रकाळू छु नी। काय हे जे को हे। सासू वाट देख जोडी। जगद्गुरु सेवालाल बापू भगवान। अरे महाराजेर भजन सामळन महसूल विभागेर अधिकारी धनश्री बालाजी पवार अंबेजोगाईकर यांनी सामती 51 रुपया आणि सकाराम नागोराव पवार देवकतवाडी यांनी सामती 51 रुपया। उत्तम महाराज केरवाडीकर।